केंद्र सरकार दे 9 ब'रे पूरे होने पर भाजपा दी म्हीना भर चलने आह्ली आउटरीच मुहिम दी प्रधानमंत्री होरें कीती शुरुआत। भारत दे रक्षा निर्यात च 2014 ब'रे थमां होआ त्रेई गुणा बाद्धा। पिछले माली ब'रे थमां हुनै तोड़ी दा सभनें कोला बद्ध 16,000 करोड़ रपेऽ दा होआ रक्षा निर्यात। पुंछ जिले च कब्जा लाइन उप्पर हथियार ते नशीले पदार्थें दी तस्करी दी कोशश फौज ने कीती नाकाम, त्रै जने कीते गिरफ्तार। ते जम्मू दे बुजुर्ग संस्कृत विद्वान ते पद्मश्री कन्नै सम्मानित वेद कुमार घई हुंदा कल जम्मू च होआ काल। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एनडीए सरकार दे 9 ब'रे पूरे होने पर जनता तोड़ी पहुंच बनाने दे बीजेपी दे म्हीना भर चलने आह्ले महासंपर्क अभियान दी शुरुआत कीती। अज्ज अजमेर च आयोजित इक जनसभा गी अपने संबोधन च उ'नें आखेआ, मोदी होरें अज्ज दपैह्री मगरा कृष्णगढ़ हवाई अड्डे पुज्जे हे, जित्थुआं ओह् पुष्कर दे पवित्र नगर दे ब्रह्मा जी दे विश्व प्रसिद्ध मंदिर गे ते उत्थै पूजा अर्चना कीती। पुष्कर च महासंपर्क रैली दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च 45 असैंबली हलके थमां नागरिक ते बीजेपी कार्यकर्ता हिस्सा लै करदे न। इस रैली दा आयोजन सेवा, सुशासन ते गरीब कल्याण लेई बीजेपी दी अगुवाई आह्ली एनडीए सरकार दियें सरकार योजनाएं गी उजागर करने लेई कीता गेदा ऐ। इस मौके पर उत्थै बनाई गेदी योजना गैलरी च इस बारै लाभार्थियें पर आधारित आंकड़े बी प्रदर्शित कीते गेदे न। रैली च प्रधानमंत्री हुंदा पगड़ी पोआइयै स्वागत कीता गेआ ते मकामी धार्मिक चिन्ह भेंट कीता गेआ। इस मौके पर बक्ख-बक्ख योजनाएं दा लाह् ठुआने आह्लें दी तरफा बी प्रधानमंत्री हुंदा अभिनंदन कीता गेआ। कि भारत अति गरीबी को, अति गरीबी को समाप्त करने के बहुत निकट है। साथियों, आखिर ये बदलाव आया कैसे? ये बदलाव आया कैसे? इसका जवाब है सबका साथ, सबका विकास। इसका जवाब है वंचितों को वरीयता। देश दा रक्षा निर्यात सभनें कोला उच्ची सतह पर पुज्जी गेआ ऐ। 2013-14 च निर्यात 686 करोड़ रपेऽ दा हा, जेह्ड़ा कि 2023-24 ब'रे च बधियै 16,000 करोड़ तोड़ी जाई पुज्जेआ। रक्षा निर्यात च उल्लेखजोग त्रेई गुणा होआ बाद्धा दा एह् आंकड़ा रक्षा विनिर्माण खेतर च भारत दी प्रगति गी जाहिर करदा ऐ। भारत थमां 85 कोला मते बाह्रले मुल्ख च रक्षा सरबंधी माल समेआन भेजेआ जा करदा ऐ ते 100 रक्षा निर्यात कंपनियां निर्यात दे कम्मा च लग्गी दियां न। सरकार ने पिछले 9 ब'रें च रक्षा निर्यात गी बढ़ावा देने लेई आत्मनिर्भर भारत तैह्त नीतिगत पैह्लकदमियें राहें नेकां सुधार कीते न। पुंछ जिले च कब्जा लाइन दे कोल फौज ने इक टाकरे बाद त्र'ऊं लोकें गी गिरफ्तार करियै हथ्यार ते नशीले पदार्थें दी तस्करी करने दी इक कोशश गी नाकाम करी दित्ता ऐ। अज्ज बडलै सवेला कब्जा लाइन उप्पर गोलपुर सैक्टर दे करियाड़ा ग्रां कोल होई दी इस घटना च इक फौजी जोआन ते गिरफ्तार कीता गेदा इक जना जख्मी होई गेआ। गिरफ्तार कीते गेदे लोकें दी पन्छान मोहम्मद फारूक, मोहम्मद रियाज ते मोहम्मद जुबेर दे तौर उप्पर होई ऐ। एह् त्रौनें करमाड़ा दे बसनीक न। इंदे कब्जे थमां इक एके राइफल, दो पिस्तौलां, छे ग्रेनेड, इक आईईडी ते 20 पैकेट, जेह्ड़े च हेरोइन दे होने दी समझेआ जा करदा ऐ, बरामद होए न। इस इलाके च तलाशी मुहिम जारी ऐ ते तफसील गी बलगेआ जा करदा ऐ। मन्नी परमन्नी दियें संस्कृत विदुषी ते पद्मश्री सम्मान कन्नै अलंकृत प्रोफेसर वेद कुमार घई हुंदा किश चिर बमार रौह्ने मगरा कल काल होई गेआ। जम्मू दे प्रतापगढ़ म्हल्ले च उंदा जन्म 16 दिसंबर 1931 गी होआ हा। प्रोफेसर घई होर समाजी कम्में च बी रुज्झी दियां रेहियां ते सन् 2014 च उ'नेंगी भारत सरकार ने पद्मश्री सम्मान प्रदान कीता। उ'नेंगी जम्मू कश्मीर सरकार ने समाज सेवा लेई सुन्ने दे तमके, संस्कृत लेई राष्ट्रपति सम्मान ते डोगरा रत्न सम्मान कन्नै बी नवाजेआ गेदा हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संस्कृत विदुषी डाक्टर वेद घई हुंदी मृत्यु उप्पर बसोस प्रकट कीता ऐ। तोआईं गै केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें बी प्रोफेसर घई हुंदी मृत्यु उप्पर बसोस प्रकट करदे होई आखेआ जे ओह् शिक्षाविदें दी त्र'ऊं पीढ़ियें लेई प्रेरणा दा केंद्र रेहियां। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें अज्ज कांग्रेसी नेता राहुल गांधी हुंदे उप्पर विदेशी दौरें दौरान भारत दा अपमान करने दा दोश लाया ऐ। दिल्ली च अज्ज मीडिया कन्नै गल्लबात करदे होई ठाकुर होरें दावा बन्नेआ जे गांधी प्रधानमंत्री हुंदे हाल च संपन्न विदेश दौरें दौरान विश्व दे कोई 24 प्रधानमंत्रियें ते राष्ट्रपतियें कन्नै मलाटी ते 50 कोला मतियां बैठकां करने जनेह् तथ्यें गी पचाई नेईं सका करदे न। इस कोला पैह्ले कैलिफोर्निया च आयोजित इक कार्यक्रम च कांग्रेसी नेता ने एनडीए सरकार उप्पर दोश लाया हा जे ओह् केंद्री एजेंसियें दा गलत इस्तेमाल करा करदी ऐ। उ'नें केइयें होरनें मामलें बारै बी सरकार दी निंदेआ कीती ही। आखिरकार राहुल गांधी जी विदेश में जाकर क्या पाना चाहते हैं? इस प्रायोजित कार्यक्रम के अंतर्गत वो क्या प्राप्त करने गए हैं? क्या देश के ऊपर कीचड़ उछालना ही उनका एक काम रह गया है? अंतर देखिए, जब जब राहुल जी बाहर गए, तब तब उन्होंने देश के ऊपर प्रश्न चिन्ह खड़े किए, देशवासियों के ऊपर प्रश्न चिन्ह खड़े किए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल जम्मू कश्मीर च होई दी बस दुर्घटना च मरोने आह्लें दे नेड़मे सरबंधियें गी 2-2 लक्ख रपें दी राहत सहायता दा ऐलान कीता ऐ। घायलें लेई 50-50 ज्हार रपें दी राहत सहायता दित्ती जाग। नेपाल दे प्रधानमंत्री पुष्प कमल दहल प्रचंड होर च'ऊं दिनें दी भारत यात्रा पर अज्ज दपैह्री परैंत दिल्ली पुज्जा करदे न। पिछले ब'रे दिसंबर म्हीने प्रधानमंत्री हुंदा औह्दा सांभने मगरा नेपाली प्रधानमंत्री एह् पैह्ली विदेश यात्रा ऐ। उंदे कन्नै उच्ची सतह दा इक प्रतिनिधिमंडल बी भारत आवा करदा ऐ। अपने दौरे दौरान ओह् राष्ट्रपति ते उपराष्ट्रपति होरें गी बी मिलङन। ओह् दपक्खी भ्याली दे बक्ख-बक्ख विशें पर भारती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै व्यापक गल्लबात करङन। प्रचंड होर उज्जैन ते इंदौर बी जाङन। विदेश मंत्रालय ने आखेआ ऐ जे पिछले किश ब'रें च सैह्योग दे सभनें खेतरें च दपक्खी सरबंध पक्के होए न। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल नमीं दिल्ली च नागरिक सेवाएं सरबंधी इम्तिहानें च पैह्लियां 20 थाह्रां हासल करने आह्लें गी सम्मानित कीता। डाक्टर सिंह होरें आखेआ जे पैह्लियां चार थाह्रां हासल करने ते पैह्लियें 20 थाह्रें च 60% महिलाएं दा होना पिछले 9 ब'रें दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च होआ करदे बदलाव गी दर्शांदा ऐ, जेह्दे च भारत दी महिलाएं गी हिस्सेदारी थमां अग्गें लेंदे होई महिलाएं दी अगुवाई तोड़ी लेई जा करदे न। डाक्टर सिंह होरें नागरिक सेवाएं दे नमें बैच गी बदलाव करने आह्ला बैच दस्सेआ ते आखेआ जे सब्भै नौजवान उस मौके शासन दे बक्ख-बक्ख म्हत्तवपूर्ण औह्दें पर होङन, जिसलै भारत अज्जै थमां 25 ब'रे बाद दुनिया दे अगुआ मुल्ख दे रूप च अपनी आजादी दे 100 ब'रे मना करदा होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी प्रधानता च लग्गी दी केंद्री मंत्रिमंडल दी बैठक च शैह्रै गी नमां बनाने, एकीकृत करने ते स्थायी रूप देने लेई दूई शैह्री निवेश दे प्रोग्राम गितै मंजूरी देई दित्ती ऐ। एह् प्रोग्राम 2023 कोला 2027 तोड़ी 4 ब'रें दा होग। प्रोग्राम दी परिकल्पना च शैह्री सतह पर एकीकृत कचरा प्रबंधन, राज्य स्तर उप्पर जलवायु आधारित सुधार गतिविधियें ते राष्ट्री स्तर उप्पर संस्थागत शक्तिकरण ते ज्ञान दे प्रसार उप्पर केंद्रित प्रतियोगिता राहें ताली गेदी अर्थव्यवस्थाएं दे प्रोत्साहन आह्लियें परियोजनाएं दा समर्थन शामल ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी प्रधानता च लग्गी दी केंद्री मंत्रिमंडल दी बैठक च सहकारिता क्षेत्र तैह्त दुनिया दा सभनें कोला बड्डा अन्नदाने दा भंडार बनाने लेई अंतर मंत्री सतह दी कमेटी दे गठन गी मंजूरी देई दित्ती गेई ऐ। एह् भंडार कृषि ते करसान कल्याण मंत्रालय, खुराक ते उपभोक्ता मंत्रालय ते खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालय दियें बक्ख-बक्ख स्कीमें दा मिश्रण करियै कायम कीता जाग। इस योजना गी व्यावसायिक ते समयबद्ध तरीके कन्नै पूरा करने गी यकीनी बनाने आस्तै सहकारिता मंत्रालय दी तरफा मुल्खा दे घट्टोघट्ट 10 चुने गेदे जिलें ते केंद्र शासित प्रदेशें च पायलट प्रोजेक्ट शुरू कीता जाग। एह् प्रोजेक्ट क्षेत्रीय जरूरतें बारै हासल जानकारी दे आधार उप्पर मुल्ख भरै लेई इक व्यापक योजना गी तैयार करोग। विश्व में जो सबसे बड़े उत्पादक हैं फूड ग्रेन्स के, उनमें से एक है। अब हम सहकारिता के क्षेत्र में विश्व की सबसे बड़ी भंडारण योजना की शुरुआत करने जा रहे हैं। अभी तक कुल मिलाकर 1450 लाख टन भंडारण की क्षमता है। अब 700 लाख टन भंडारण की क्षमता सहकारिता के क्षेत्र में शुरू होगी। अलखेश्वरी माता रूप भवानी हुंदे प्रकाशोत्सव 2023 समारोहें दे सिलसिले च तीर्थनगर तलाब तिल्लो जम्मू दे अलख भवन मंदिर परिसर च भजनें दा कार्यक्रम आयोजित कीता गेआ। श्री अलख साहिबा ट्रस्ट दी तरफा आयोजित इस प्रोग्राम दी प्रधानता डाक्टर प्राणनाथ त्रिसल होरें कीती। ट्रस्ट दे जनरल सैक्रेटरी बिट्टू जी रैना होरें परौह्ने दा स्वागत ते ट्रस्ट दे अध्यक्ष रविधर होरें परौह्ने दा धन्नवाद कीता। कार्यक्रम दा संचालन विजय वल्ली होरें कीता ते इस मौके रोशन लाल धर, डाक्टर अग्नि शेखर, संतोष नंदन ते होर दूए कवियें दी तरफा अपनी धार्मिक रचना पेश कीतियां गेइयां। आज के दिन हमारे यहाँ पर प्रकाश उत्सव 402वां वर्ष जो माता रूप भवानी का है, उसी की कंटिन्यूएशन में आज यहाँ पर एक हमारा सम्मेलन हुआ है, जिसमें वहाँ पर जो नोटेड कविज हैं, नोटेड स्कॉलर्स हैं, वो यहाँ पर माता रूप भवानी की लाइफ हिस्ट्री पे यहाँ पर हमें अवगत करा रहे हैं, अपने विचारों पे रोशनी डाल रहे हैं। 17वीं शताब्दी की कश्मीर की संत कवयित्री शैव योगिनी रूप भवानी का आज पर्व है, जिसे हम निर्वासन में जम्मू में यहाँ मना रहे हैं। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे प्रिंसिपल सैक्रेटरी डाक्टर मनदीप के भंडारी, जेह्ड़े कि श्री अमरनाथ तीर्थ स्थान बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी बी हैन, होरें कल बालटाल आधार कैंप दा दौरा लाइयै इक बैठक दी प्रधानता कीती, जेह्दे च इस रस्ते राहें होने आह्ली इस ब'रे दी अमरनाथ यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता गेआ। श्री भंडारी होरें बालटाल कैंप ते यात्रा दे पूरे रस्ते च श्रद्धालुएं लेई साफ सफाई, बिजली, पानी, मोटर गड्डियां खडेरने, नांऽ दर्ज कराने ते होर दूइयें स्हूलतें दा मौके पर गै जायजा लैता। इस मौके पर उ'नें मैडिकल स्हूलतें च बाद्दा करने ते संवेदनशील थाह्रें पर होर मते आक्सीजन बूथ कायम करने पर बी जोर पाया। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल कठुआ च जिला अफसरें कन्नै लाई गेदी इक बैठक दी प्रधानता करदे होई जिले च चलाई जा करदी केंद्र प्रायोजित स्कीमें ते दूए विकास प्रोजेक्टें दा जायजा लैता। डाक्टर मेहता होरें ग्रामीण विकास मैह्कमे दे अफसरें पर जोर पाया जे ओह् अमृत सरोवरें दे निर्माण मौके उ'नेंगी कलात्मक रूप देन। डाक्टर मेहता होरें पढ़े लिखे बेरोजगार नौजवानें गी कौशल विकास ते स्वयं रोजगार स्कीमें कन्नै अवगत कराने दे अलावा उंदे आस्तै कौशल विकास योजनाएं बनाए जाने दी बी हिदायत दित्ती। उ'नें आखेआ जे विकास दा इक केंद्र बनने दे इच्छुक कठुआ च बड़ी मती समर्थ मौजूद ऐ। चीफ सैक्रेटरी होरें डिप्टी कमिशनरें ते एसएसपी होरें गी हिदायत दित्ती जे ओह् लोकें दे सैह्योग कन्नै भैड़े तत्वें पर सख्त नजर रखदे होई जिले गी नशा मुक्त बनाने लेई बी ठोस रणनीति अपनान। उ'नें हिदायत बी जारी कीती जे पंचायती सतह पर नशा मुक्त जोन घोशित करने लेई बी कार्रवाई शुरू कीती जा। जम्मू दे डिप्टी कमिशनर अवनी लवासा हुंदी प्रधानता च जिला ई नीलामी कमेटी आसेआ तवी नदी च कायम त्र'ऊं लौह्के मिनरल ब्लाकें दी कल सफलता कन्नै ई नीलामी करी दित्ती गेई। जियोलॉजी एंड माइनिंग मैह्कमे आसेआ जम्मू जिले च तवी ते एह्दे सैह्योगी नदी च 32 लौह्के मिनरल ब्लाक दी निशानदेही कीती गेई ऐ, जिंदे चा सत्तें ब्लाकें लेई जम्मू जिले च कायम सिंगल विंडो प्रक्रिया राहें मंजूरी देई दित्ती गेई। कल कीती गेदी त्र'ऊं ब्लाकें दी ई नीलामी राहें 40 करोड़ रपें दी बाद्धू सरकारी आमदन हासल होई ऐ, जेह्ड़ी कि जम्मू कश्मीर च कुसै बी लौह्के ब्लाक थमां हासल हुनै तोड़ी दी सभनें कोला बद्ध आमदन ऐ। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ने ओटीटी प्लेटफार्म उप्पर तंबाकू रोधी चेतावनी देने आस्तै नमें नियम अधिसूचित कीते न। अधिसूचना च प्रावधान ऐ जे ओटीटी उप्पर तंबाकू दी बरतून खलाफ चेतावनी दे संदेश दित्ते जाई सकङन। तंबाकू उत्पाद जां एह्दी बरतून गी दस्सने आह्ली ऑनलाइन समग्री दे सब्भै प्रकाशन तंबाकू रोधी घट्टोघट्ट 30 सैकेंड दी अवधि दे स्वास्थ्य स्पॉट कार्यक्रम दी शुरुआत दरम्यान च प्रसारित कीते जाङन। ऑनलाइन समग्री दा कोई बी प्रकाशन जेकर नमें नियमें दी पालन नेईं करदा ऐ तां ओह्दे खलाफ सख्त कार्रवाई कीती जाग। एह् अधिसूचना अज्ज मनाए जा करदे वर्ल्ड नो टोबैको डे they मौके पर जारी कीती गेई ऐ। भारत च अमरीकी राजदूत होरें आखेआ ऐ जे अमरीका दी अदालत ने 26/11 मुंबई आतंकी हमले दे साजिशकर्ता तहव्वुर राणा गी भारत भेजने लेई मंजूरी देई दित्ती ऐ। राजदूत होरें आखेआ जे दौनें मुल्खें आसेआ आतंकवादियें गी कटघरे च खडेरने लेई जेह्ड़े जतन कीते जा करदे न, ओह्दे च एह् भारत ते अमरीका दा आपसी सैह्योग दर्शांदा ऐ। तहव्वुर राणा गी भारत आसेआ वापस भेजने लेई जारी कीते गेदे इक प्रार्थना दे जवाब च उसी अमरीका च गिरफ्तार कीता गेआ हा। तहव्वुर राणा मुंबई च म्हत्तवपूर्ण थाह्रें पर 26/11 गी कीते गेदे आतंकी हमले च शामल होने दे आरोप च गिरफ्तार कीता गेआ, जिस हमले च 10 पाकिस्तानी आतंकवादियें छे अमरीकी नागरिकें समेत 160 लोकें दी हत्या करी दित्ती ही। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर कल्लै कोला द'ऊं देशें, दक्खनी अफ्रीका ते नीबिया दे दौरे पर रवाना होङन। अपनी यात्रा दे पैह्ले चरण च डाक्टर जयशंकर होर दक्खनी अफ्रीका दे केप टाउन च ब्रिक्स देशें दे विदेश मंत्रियें दी बैठक च हिस्सा लैङन। उत्थै ओह् दक्खनी अफ्रीका दे राष्ट्रपति ते होरनें ब्रिक्स विदेश मंत्रियें कन्नै दपक्खी बैठकां। केप टाउन च विदेश मंत्री होर प्रवासी भारतीयें कन्नै बी गल्लबात करङन। विदेश मंत्री होर 4 जून कोला 6 जून तोड़ी नाम्बिया दे दौरे पर जाङन। कुसै बी भारती विदेश मंत्री दी नीबिया दी एह् पैह्ली यात्रा होग। उत्थै डाक्टर जयशंकर होर उत्थुआं दे सभनें शा बड्डे नेताएं ते मंत्रियें कन्नै बी मलाटी लाङन। राहत, पुनर्वास ते आपदा प्रबंधन मैह्कमे दी प्रदेश कार्यकारी कमेटी दी तरफा प्रदेश आपदा कार्रवाई फंड अलाट करने बारै इक प्रस्ताव उप्पर चर्चा कीती ते प्रदेश दे द'ऊं डिवीजनल कमिशनरें ते डिप्टी कमिशनरें गी मौजूदा माली ब'रे दे खर्चे गी पूरा करने आस्तै 28 करोड़ रपें दी रकम मंजूर कीती ऐ। कुदरती करोपियें ते आपदा सरबंधी घटनाएं दरान संचार सरबंधी जरूरतें गी पूरा करने लेई अमरनाथ यात्रा दरान 400 सैटेलाइट फोन इस्तेमाल करने गी बी कमेटी ने मंजूरी दित्ती ऐ। चीफ सैक्रेटरी होरें सुझाव दित्ता ऐ जे इस ब'रे दी अमरनाथ यात्रा गी दिखदे होई प्रदेश आपदा कार्रवाई केंद्र गी होर मजबूत बनाया जाना लोड़चदा। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल जम्मू कश्मीर महिला विकास कारपोरेशन दे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स दी 27वीं बैठक दी प्रधानता कीती। इस बैठक दौरान जम्मू कश्मीर च महिलाएं दे विकास ते भलाई बेहतरी सरबंधी कम्में ते नीतियें पर चर्चा कीती गेई। भटनागर होरें प्रदेश दे पूर्वापर ते विकास च महिलाएं दे सशक्तिकरण गी महत्वपूर्ण दसदे होई आखेआ जे उ'नेंगी पेश चुनौतियें गी दूर करने आस्तै व्यापक सतह पर जतन कीते जाने दी जरूरत ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे मौजूदा माली ब'रे लेई रक्खे गेदे निशाने गी नमें सिरेआ तय कीता जा तां जे मती कोला मती महिलाएं गी महिला विकास कारपोरेशन दे दायरे च आह्नेआ जाई सकै। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।